देखिए कहीं रोही हम जोड़ कीजिए हां हां भाई बार कर असो बार कर केंते ना असो से कोडरे जाके से तोरा रे जाओ पटे क्या करबा अरे जाओ ना ये वो धर भी हो हाउ धर दुगला करबो जा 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 दुगला को धरबो जा आबो नहीं ये हेड आला ना उठो बाबू तू कहीं नहीं होजू आई बोले नहीं बोटा बेसी मोटा है हां अरे भागियोल डाक्याल धरुती तोर गुळा नबो हो कुलू तो गुळा दी धरु दिबो मु धरी हां आ कोळेल लाडू चाहे गड्ढा रे हां तो केडा ना ना गड़ा है देव ये करो से मुझे पे ना आऊंगा नहीं क्या ना ओळे ना ओइ तो कोन हाना से पे हेतले कथा बोलचा इंडियाले का खबवा छ हो तो खबवा गाड़ी में जो लाग पड़ी आई गलो तो चले हमें आला न तो अबे आजू अच्छा टक टक तो सब दुकान तोड़ पड़ी है साला गाले गला है हां गाला हो तो गालाव दे जुड़े होते थे कि ते होते कि दिन उठे थे वो बोले जी बना बोले लगे बोले गलो भाई होगा होगा इनो छी ने हेलो कमिया ते को के दिकी बोले जी बना दो ये भाई या वो बोले तुम क्या है पास जा तो सापुआ बोले काम करो भाई उठी देले भी नाही जानो कहि गो क्या ना ना खाइ जानो कहि जा कांसे सामान कहीं आई तो ସେମାନେ ଆଇଛନ୍ତି बोले सब रोइबा पीटा पर जाए हां तो ना वाता लोग रे आबा ଜାନ ବାଦ କେସ ହେଇ ଯାଉଛି आज में ସେମାନେ ତ देखे जगह जगह तो सब जान पहुंच गई जी कोची यार रखी कोची कोसी का हवा हाथ में धर दी घर नागो नागो ने हां नागो ने जोड़ दे जो लागो नागो नागो हां लागो ना नहीं जानी है हेलो घर हां पीसा भागे से साप धरि आइले न हां से आज टेका दई करी तो से ये हाथ छोड़ा पुरो बाहर में से भीतर पसी जाऊ शब्द बोल हां सौ पड़ती हां देखि जाई पड़े बोली नाइटा को बोतल पे पछा कथा मा बोल अच्छा बोल पछा कथा धरि साइलो से तावर जंत्र धरि के करबे ओ रखुची आ मोरा आड़े तो गालाव दे गालाव दे हां एनो क्या मुहते पड़े होती भुची खाबो भाई फोटो बोल ना जो जाड़े इडा बोटटा ना जो जाड़े की बाहर इडा बोटटा ना जो मुहते रागरे पड़े बाहे बिला ये भाई कबे आ पोटे आ बोले रे ये क्या बोला दुगा कौन सा लगी जो भाई भूली नहीं गो पर ये कपी लो वीडियो करो हां वीडियो कॉल करो ये भाई तू चपाई दे ना जे नहीं चपाई बस्ता रे ना बस्ता ना तो फुटे दे तोड़ रहा 5 फुट नहीं पूरा 5 फुट विज्ञान बस्ता विज्ञान अपने भाग से
আর ওটা দেখো কেন পড়ো জায়গা পুরি ছাড়ি দে লাইন পা মারতো দেখো কোনারেরা হ্যাঁ বল কর হ্যাঁ হেলে তো হেলে দেখো হাত দেখো লাইন মারো বলো হ্যাঁ এটা চলবে না চালবা ও কথা দেখো তো দিও পাঁচ ফুট পুরা করে এ খালি সিমে অবস্থা ওই অবস্থা কাই বস্তা ফুটি আমি পড়ে বাবলে কাই বস্তা আর অবস্থা রে হ্যাঁ বড় অবস্থা রে पूरा 5 फुट पूरा 5 फुट पूरा वीडियो का फोटो उठाऊंगा ना हां खंडो था আমার ভাই বউ নেছিলি আমার বউকে নেছিলি সব আসিল পুরা পাটা ধরা এরা হলতে আছে নাকো নাকনি पूरा 5 फुट क्यों दिया 5 फुट पूरा 6 फुट 6 ফুট 6 फुट হলতে নাকো নাকনি ए भाई ए धर हां हवा तो रसी ए दौड़ी दाम दोनो আমি দেখে घास करो घास करो हेंटे दौड़ी दे बापा के नहीं खुलू दे दौड़ा तो ए दौड़ी दौड़ी গোড়ি ভাই আরে গলো ভাই ଯିବା ତା କୁଡ଼ିଆ ଯୋଡ଼ି ଯିବା আর গোটে বস্তা দিবে না ভাই এ ভাই আর গোটে বস্তা দিবে না ওঠেড়ে যো আর গোটে ଗଳି ଯିବା বাপা কে পুরি মু বল দে ଆଉ ଗଳି ଯିବା ए ए ए ए छुटिया आंखरे कांगो এটা কত ହଁ হ্যাঁ এটা কি আর কি জানি কি আর আনা দেখিলি গুতলে হবা ନାଇଁ ନାଇଁ ବୁଝୁନି আর গোটে কি ভাই জুড়ে আছে দেখো ঠিক আগো আহরি সমাজ দেখো এইটা সাইজ রে ন হেই হেই বলে নাকি ହଁ ମୁଁ ଧରୁଛି ଧର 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 ଯିବା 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 তার ছয়টা ଯିବା ଯିବା আর ওটা 5 ফুট হবে এটা 5 ফুট 5 ফুট হবে নাগো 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 দিলি নাগনি না এটা ভাই নাগরে নাগোটা বাবা দেখাই দে ফোন ভলসে দে দেখা ফেন্ডা দেখা দেখো বাবা ফোনটা এটা ঘুরিয়া যা নাগিন না নাগিন ভাই ডবা দিছ না এখানে বল ডবা দেখে রে এই ডবা দে হ্যাঁ ডবা করবে বুঝলি ধর মুড়ি ধর ধর মুড়ি ধর কি হবো দেখা ভাই হল যাইয়া মতো গুটে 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 নাই গুলো দেখি যে দেখলে পো পেটি পেপরতে হ্যাঁ হ্যাঁ পেপর বিভাগ ওটা হয় নাগনি ঘুরে হে প্রভু জগন্নাথ নারায়ণ আমি বুঝি আগো পেপর দিলে পেপর তো উঠবে কোনতে না পেপরতে বুড়া লু ছাড় নাই মারি দিও আর ব্রাজিল বলে ছাড়বো নাই লু তুই ব্রাজিল বলে ছাড়বো নাই হবে বলে ये ना गया ই পেপর তো पोसा लागो এটা নাই पोसा लागो ना जी
যা যা উঠা নাগ নাগনি হলতা দিও চৌকা ফের না দিবি এ ভগবা তোমার কত না গেলে কাই যা দেখি আমরা তলে ওঠো লো হলদি বিমার দেখে থামে আর আমার খিলায়া তো করবে মার পান্ডে পান্ডে উত্তর রে বলে সব জোরে নাতে ধরে এনারা খবর বুলিয়া এ ভগবান আরে বিষ্ণু মারো পান্ডে